हस्ते अक्षतान् गृहीत्वा गणपतिम् आवाहयेत षोडशोपचारैः सम्पूज्येत एकदन्तं सुपकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकं ध्यायेत् गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं चतुर्भुजं महाकायं सर्वाभरणभूषितं दक्षिणहस्ते अक्षतान् गृहीत्वा हरिः ॐ गणानान्तवा गणपतिगुं हवामहे प्रियाणान्तवा प्रियपतिगुं हवामहे निधीनान्तवा निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधमा ओम भूर्भुवः स्वः सिद्धिबुद्धिसहिताय गणपतये नमः गणपतिम् आवाहयामि स्थापयामि ओम अम्बे अम्बिके बालिके नमानयति कश्चन सशस्त्य स्वकः सुभद्रिका काम्पीलवासिनीम् ओम भूर्भुवः स्वः गौर्ये नमः गौरीम् आवाहयामि स्थापयामि ओम मनो ज्योतिर्जुखतामाजस्य बृहस्पतिर्जग्नियमिमन्तनो त्वरिष्टं जग्नियकुं समिमन्दधातु विश्वे देवास इयमादयन्ताम प्रतिष्ठा ओम भूर्भुवः स्वः प्रतिष्ठायै नमः ओम पुरुष एवेदकुं सर्पं जदभूतं जच्च भाव्यम् उतामृततवसि ये सानु जदनेन तिरोहति ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः आसनं समर्पयामि ओम एतावानस्य महिमातो जया यांश्च पुरुषः पादोऽस्य विषवा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः पाद्यं समर्पयामि ओम त्रिपादोर्ध्व उदयितपुरुषः पादोऽस्येहा भवत पुनः ततो विखवां व्यकरामत्सासनानसने अभि ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः अर्घ्यं समर्पयामि ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः आचमनं समर्पयामि ओम तस्माद्यग्न्यात् सर्वहूतः समृतं बृहदाज्यम् पशुस्ताश्चकरे वायव्यानारण्या ग्राम्याश्च ये ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः स्नानं समर्पयामि ओम पञ्चनद्यः सरस्वतीमपीयन्ति ससरोतसः सरस्वती तो पञ्चधासो देशे भवत्सरितम् ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः पंचामृतम् स्नानं समर्पयामि एकान्ते आचमनीयम् ओम पयः पृथिव्यां पय ओखदीको पयो दिव्यान्तरिक्षे पयोधाः पयसवतीः प्रदिशः शान्तो मह्यम् ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः पयः स्नानं समर्पयामि ओम दधिकराबडो अकारि खञ्जिषडो रस्वस्य बाजिनः सुरभिनो मुखा करत प्रड आयुगुं खितारिखत ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः दधिस्नानं समर्पयामि ओम घृतं मिमिक्षे घृतमसि यजो निर्घृते श्रितो घृतमवसि धाम अनुखवधमावह मादयसवसवाः कृतं बृहभक्षि हव्यम् ओम भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः घृतस्नानं समर्पयामि
ॐ मधुपादारिताय ते मधुक्षरन्ति सिन्धवः माधवीर्त्नः सन्तवोखदेः मधुनक्तमुतोखसो मधुमत्पार्थिवग्ं रजः मधुदयौरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमा अस्तु सूर्यः माधवीर्गावो भवन्तु नः ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः मधुस्नानं समर्पयामि ॐ अपागुं रसमुदवयसकुं सूर्ये सन्तकुं समाहितम् अपागुं रससि यज्जो रसस्तम्भ गृह्णाम्युतमुपयामगरीतोऽसीन्दराय तव जुष्टं गृह्णाम्ये खते जोनिरीन्दराय तव जुष्टतमम् ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः शर्करास्नानं समर्पयामि ॐ आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनाः श्वेतः श्वेताक्षो रूढस्तेरुदराय पशुपतये कर्णाजामा अवलिप्तारौदर नभोरूपाः पार्जन्याः ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानान्ते आचमनं समर्पयामि ॐ जुवासुवासाः परिवीत आगत सौश्रेयान् भवति जायमानः तं धीरासः कवय उन्नयन्ति साधयो मनसा देवयन्तः ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः वस्त्रं समर्पयामि वस्त्रान्ते आचमनं समर्पयामि ॐ सुजात ज्योतिखासः सर्मवरूथम सदस्तवः वास अग्ने विश्वरूपकुं संव्ययसवविभावसो ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः उपवस्त्रं समर्पयामि उपवस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि ॐ यज्ञोपवीतां परमां पवित्रं प्रजापतिर्यात् सहजां पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतां बलमस्तु तेज ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः यज्ञोपवीतं समर्पयामि यज्ञोपवीतान्ते उभौ आचमनं जलं समर्पयामि ॐ तवां गन्धर्वा अखनौस्तवामीन्द्रस्तवा बृहस्पतिः त्वामोहदे सोमो राजा विद्वान् यक्षमादमुच्यत ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः गन्धं समर्पयामि ॐ अक्षन्नमी मदन्तह्यवप्रिया अधूखत अस्तोखत शुभानवो विपरानविष्ठयामति जोजानविन्दरते हरि ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः अक्षतान् समर्पयामि ॐ ओखधेः प्रतिमो ददवान् पुष्पवतीः प्रसूवरीः असवा इव सजितवरेभिरुधः पार इषणवः ॐ भूर्भुवस्वः पुष्पमाल्यां समर्पयामि ॐ काण्डात् प्ररोहन्ति परुखः परुखसपरि एवानो दुर्भे प्रतनु सहसरेण सतेन च ॐ भूर्भुवस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः दुर्वाङ्कुरान् समर्पयामि ॐ सिन्धोरिव पराधवने सुगनासो वातपरमीयः पतयन्ति जवाः घृतस्य दारा अरुखो नबाजी काष्ठान् बिन्दनोर्मिभिः
पेर्नवमानः ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः सिन्दूरं समर्पयामि ॐ अहिरिव भोगैः पट्येति बाहुं जायाहेतिं परिपादमानः हस्तगनो विषवयुनानि विद्वान् पुमा सहं परिपादु विषवतः ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि ॐ दूरसि दूर्बदूर्बन्द दूर्बतञ्जोसमान् दूर्बदितं दूर्भयं भयं दूर्वामः देवानामशिवनितमगुं ससनितमं पपरितमं दुष्टतमं देवहूतमम् ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः धूपं समर्पयामि ॐ अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा सूर्यो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः दीपं समर्पयामि हस्तौ प्रक्षालनं हरिः अमानाभया आसीदन्तरिक्षकुं शीषणोर्द्वयोः समावर्तत पृथिव्यां भूमिर्दिशः श्रोतरा तथा लोकान् अकल्पयन् अन्नपतेन स्यनु देह्यमी वस्य सुस्मिरः पपरदातारं तारिक ऊर्जं देहि द्विपदे चतुकपदे ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ गणेशाम्बिकाभ्यां नमः नैवेद्यं समर्पयामि आचमनीयं मध्ये पानीयम् उत्तराभूषणं समर्पयामि ॐ अकुंसो नाते अकुंसोः पृच्यतां परुखा परुः गन्धस्ते सोममवतु मदाय रसो अच्युतः ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः चन्दनेन करोत्वर्णं समर्पयामि ॐ जदपुरुकेरहविका देवा जग्नियमतन्वत वसन्तोषयासीदाजियं ग्रीकम इदमः सरद्धविः ॐ भूर्भुवः स्वः मुखशुद्ध्यर्थे पुङ्गिफलं ताम्बूलं समर्पयामि ॐ जाः फलिनीर्जा अफला अपुखपा जाश्च पुष्पीडेः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्तवगुं हसः ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः नारिकेलफलं ऋतुकालोद्भवफलानि च समर्पयामि ॐ हिरण्यगर्भः समावर्ततागरे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीं दियामुदेमा तस्मै देवाय हविखा विधेम ॐ भूर्भुवः स्वः दक्षिणां समर्पयामि ॐ जे तीर्थानि प्रचरन्ति श्रीकाहस्तानि खङ्गिडः ते खगुं सहस्रयो जने वदन्नवानि तन्मसि ॐ भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः प्रदक्षिणां समर्पयामि ॐ जलगन्धाक्षतफल पुष्पदुर्वा दक्षिणा एकस्मिन् पात्रे प्रक्षिप्य अमनीकृतजानुमण्डलकृत्वा अर्घपात्रम् अञ्जलीनां गृहीत्वा रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानां भयङ्कर्ता त्राता भव भवार्णवात् वै मातुरकृपा सिन्धो खाडमातुरग्रज प्रभो वरदस्त्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थदम् अनेन सफलार्घेण सफलोऽस्तु सदा मम गणेशाम्बिकाभ्यां नमः विशेषार्घ्यं समर्पयामि।
ओहं जगनेन जग्नियमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमा न्यासन्नते हनाकं महिमानः सचन्त जतर पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ भूर्भुवः स्वः। गणेशाम्बिकाभ्यां नमः। मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। प्रार्थना। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगदिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। भक्तार्तिनाशनपराय गणेश्वराय सर्वेश्वराय सुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते। नमस्ते ब्रह्मरूपाय विष्णुरूपाय ते नमः। नमस्ते रुद्ररूपाय करिरूपाय ते नमः। विश्वरूपस्वरूपाय नमस्ते ब्रह्मचारिणे भक्तप्रियाय देवाय नमस्तुभ्यं विनायक लम्बोदर नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा त्वां विघ्नशत्रुदलनेति च सुन्दरेति भक्तप्रियेति सुखदेति फलप्रदेति विद्याप्रदेत्य घररेति च ये स्तुवन्ति तेभ्यो गणेशवरदो भव नित्यमेव। गणेशपूजने कर्म यन्योन्नमाधिकं कृतं तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोऽस्तु सदा मम। हस्ते जलं गृहीत्वा अनया पूजया गणेशाम्बिके प्रियेतां न मम इत्युच्चार्य भूमौ जलं क्षिपेत।